बाप रे बाप, होली ना जैसे लागत है लोग खातिर काता ना एकदम बड़का त्योहार हो गइल बाटे यार। सब जाना भंगुआ तावन जे भाग खा खा के हे कोना से हो कोना ढुलको चलतावन जा। ये कुलुरिया पे उठाए झाड़ू या जाके झाड़ू झाड़ू धरा देम ना तो कहन के हमर मौगी हमरा के मारतिया। हवे वो हमर बहिन आइल बिया। आय ओकरो नइखे बुझात कि हां अपने गांव में बानी कि आन के गांव में बानी। चलतिया जीजा के संगे आगे पीछे डाल लागत चलतिया आ वो संगे संगे भागा धतुरा को फैले चलतिया। अरे तारा के तनकी तार माता कौन हो को तब तारा से हम पूछा हम हमारा खातिर नहीं के होली या फगुआ आइल ई आदमी कामे में लसराई रह गेलन दिन भर तू लोग खातिर एकदम बाहर आ गेल बाटे। जब देखो तब के रहू से आवत भंगुआते आवत अंजा जब के रहू से आवत तब जो गिरेगा आवत अंजा बुझाता कि फगुआ देता यही लोग पसार हो गइल बाड़ा। हम माने कि अपना घर आंगन में अपना देही में तनकी अबीरो तक ना ठेकावे देनी है यही लोग बुझाता कि रंगे रंग भइल बड़न जा। इबरा आओ सुंदर के ना उपासे सुता दिहनी नु तो कहत रही हम कि हो का कहले रहबे। आए बड़ा मस के दिन में बताओ सब अपना घरे द्वारे खुशी मनावेला तो काय भौजी का जी आगु नी लहर खेल के रहो अरे का करी ऊ कहां बाड़ी भगवा के दिन में एकदम हमरा के चिलवा के रखले रहतनी जे भाई बहिन कुली ले ले हमरे भाई पे बहिन न खनगिनी हमरा कहला में तनकी नइ खे। अरे ऊ करे के खोजा तनी कहां बाड़ी होली हो कह दे भाग खा के सुतल बिया भाग खा के सुतल बाड़ी और भैया खेले बड़ो आ हिरे दादा वो खिया देले बड़ू करो के जान जी यार भाई लोग इनके त हमरा करतु तनकी एगो पसंद नहीं खियावते। अरे कहां बाड़ी हो धरम बाड़ी अब का कर मन सुतलो में जाके का ओकरा के खिएम है तो का बोला रंगावा के लगाई जाई घर में पिया रोगे लोग इन फगुआ महाराज को चढ़ल बा वो तरे फगुआ सर रहता नहीं जा। ओ नो काहे सरी जी अरे हई होली ह तू बताव है ने सुतल बाड़ू हाय अरे उठा हो साली जी नाय है जीजा ना हो ऐसे ज्यादा ना हो नाय है जीजा ना हो अरे ऐसे ज्यादा ना हो अरे की हे करबू का हो अरे की हे करबू का हो और तनी मनी लगावाल हो अरे ना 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 अरे रंगावा अरे राय अरे बहुत ज्यादा हो गई बात। अरे नॉन है साली जी बड़ा ठीक लागो तरु काहे भांग खा ले तरु तू अरे जीजा भाव के आज ना दिमाग चक्रिया ताटे बहुते आता ना फल की दुकान चली बताओ तो आपको तो पता नहीं रहता दिन भर। अरे का करबू होली आई क्या सोचनी है कि तहरा के पहले मिल ली तहरा से एकदम लगा ली हमार साली एगो तो तू है हमार साली बाबू एकदम अब कोई बन ना जे तू घर वाली वो घर वाली बनता नहीं बहुत जल्दी बनवे जीजे ओहो अरे धनी है ये साली जी कहीं आवल करी हम रंग लगावल अरे हेने हम ना साली कोनो जना के खाए के चेतनो नहीं खे दादा नती फगुआ के जन काहे खातिर आवेला आय मोय सतेनास घर के परा के रखले अभी ये गमला बहु कपड़ा गोतले पर ऊ पीछे का चारे के बाटे बाप रे बाप पीछे के पर रखे होली है सारा रा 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 अरे पगला काय एकदम नसा एकदम तार भर तू हर भाई मर ना जैसे ने अपने भेसा बनाले रहो तर हमरो पे कोई चाहता रहा लगा ले रे अरे नहले बानी है नती नहले बानी भगवा के दिन काहे मन मुंह खाली करवा बता तू का करे जाव जो गिरा ला के बैठला खाना निकाल खाना निकाल मन तो करता के धके ठेठा दे हर गरी मती खाना निकाली के रखे कबे ले जाके अपन पापा के द्वार करले रहना दिला वसन चाहे खातिर खा ले रहता ना चले रहता उजी कबे वो चवले राती तो हिया का करे थी बता काहे सुबह से निकलल बाड़ा अपन बहिन भौजाई में लगावता रहो आय ऊपर से हमरो बहिन के लसर ले बाड़ा भांग खिया के तरह के तनी लगा दी सुनने लगे ना तो देखो ना पाँचों का पाँचों गोलियां पाव काट जाई नहा फिज के अभी का नहीं आता है अब उधर जता दादा फिजियन हो लेटा फेंक जाता हो जाती नो भाई बताओ ना तनी होलियो दिने मार रही है चुपचाप चल जरा तो हिंदी कुल झरवा दे अब हम
हिंदी मार ले, बोलता तुम्हारा औकात निकाल दूंगा। तू कहीं का पियो तो अपना होली बाबू के खत्म नाम होने दे, औकात ले आओ। अरे जा ये फगुआ महाराज के कोना कोना से लगा के ऐसा फूल के तू बना के रख देले बाड़ा इ न तू पी के हिंदी बोलता इनका बाप दादा हिंदी ना बोलला से हिंदी झाड़ता ने जी गया के दीदी जी कहाँ बड़ी? दीदी जी का करत तनी? का जाने सुतल बड़ी कि कहाँ? अखिया भइले लाल एक नींद सुते दबला मुँह अरे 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 रुकी ई का दीदी जी? रहो देंगे फाड़ देंगे नली में लसर देंगे समझी रहो भांग खइले बानी का? अब भैया भी पे चिल्लातनी भांग के मजा लगे रे छोटा की खा के तो मजा देख आई दीदी जी रहो मतलब अथी को लेनी ना अच्छे कर ले हनी वो दोनों का डांटत रहे। अरे दिल्ली में लाल किला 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 दिल्ली में लाल किला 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 अनि मन मरद मिले बक्सर जिला बोला हाय रे ए हा पूरा नशा चढ़ गेल बाटे इनके भोरे से खूब चिचियात रही कि सब पे फगुआ महाराज चढ़ गेल मारन और रवा पे फगुआ माई चढ़ गेली है का? तनी जबान के लगाम दो हम उहे देखत रहती कि कतना तू पानी तक बाड़ू केने से लोग पता के भान खोइले बानी हम ओहो नौटंकी करत रही ना। सबे होली के मजा लेत तो हम काहे बाकी रही अच्छा अब गुटी कहाँ गईली दीदी? ओहे लगी के त फेरा में पड़ल बाड़ी ऊपर से भांग खा ले दिया जनते बाड़ू के जी के लगे के तना लफुआ हवा गाँव में होली लोग कैसे खेले नहीं तो जानते हैं कुछ बोले नहीं कि जाते तन छता बोल कपड़ा उलोटा ले आवे हो ठीक देखा मगर दिखी हन गुटी तो आवाज बात दे दे उनका के। अरे ती सारा रा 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 जुगरा वाह भाई बुढ़वन के भइल बा होलिया में बहुते खराब हाल। अरे बुढ़वन के भइल बा होलिया में बहुते खराब हाल। पतोहिया लागे लिन होलिया में बुढ़वन के माल बोला हाय रे हैया सारा रा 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 बहुत लड़ी बा ए भैया शादी नहीं की लौकत हो साली कहाँ गई बड़ी होली खेले रघुबीरा होली खेले रघुबीरा। हम केहू के रंग ना लगे सुबह से परेशान कइले वालो रंग लगाला चाहते जीजा रंगवा जानी डाले हमके मोला हंगवा करता। अरे बाप रे देखो भौजी देखी ला देखी ला का करत रन का पहले बरन देखी ला देखी ला नोती नाश्ता कर ढेर रे अरे कर के से क्या करते सीखे आ हमारे मार दे तोरा के मिल रे हमारे मार दे यारी भाई बाड़ू ढेर तरह भाग ढेर धर धरा ये बेरा या तो तू ही रहबा ना तो हम ही रहब और फगुए त बड़ा मार फगुए त बा मन लगी ना मन तू अरे ये बेरा के तक भाई बोला के भेजवाई दो ना अरे इनका काहे मारत छोड़ ना काहे ना करे कमाल हमारे मार दे के लोकल हां सब तीन के हां कमाल लो चल ना तू ढेर ताम होला कता अरे दीदी अरे सोते में चल तू मार अरे दीदी तू मार खाता तीनों जने का घर ना बाहर कर हन राती में तो कहत रहे कि क्या कोले रही